तो दोस्तों नमस्कार। हमनी के आई रही जा बेलूर मठ और एजा आईनी आ जा तो पता चलल है कि 3:30 बजे खुली। अभी तक घड़ी में 1:30 बजे तड़ुए। तो हमनी के दू घंटा बैठ के का करम जा। तो हमनी के अपन पूरा फैमिली से सलाह मशवरा लेनी है कि का करल जाओ। अभी तो 2 घंटा बचल बाटे बेलूर मठ खुले में। तो हमनी के सोचनी है जा कि हमनी के दक्षिणेश्वर काली घाट से होके एमे सब फैमिली के हामी भराई ला। तो हमनी के प्लान बनल है कि ना दक्षिणेश्वर काली माई के दर्शन कर लिया। तो हमनी के पूरा फैमिली हमनी के चल देनी जा। अभी जस्ट बगले में और आगे बनल रही रहुआ लोग और हमनी के अपडेट करत रहम। हमनी के लाइक सब्सक्राइब करल ना भूलम। तो हमनी के दक्षिणेश्वर काली मंदिर खातिर हमनी के चल देले बानी जा। हमनी के एकदम रास्ता एकदम नज़दीक बाटे। और हमरा तो पनिया जहाज पर हमरा चढ़े में तो डर लागेला, लेकिन हम अपन जीजा जी से हामी भरवा लेनी है कि हम जीजा जी हमार हाथ धैले रही हैं, हाथ ना छोड़ी हैं। ऐसे तो हमरा बहुत डर लागेला पनिया जहाज पर, लेकिन जीजा जी हमरा के वादा कैले बाड़े हमार हाथ ना छोड़ी हैं नाव पर। तो ऐसा जीजा जी अगर सबके मिल जास तो कोई के डर ना लगी।